बर्तमान सुधा आम थे वेयर हाउस सका गणति बर्तमान सुधा जो 28 राउंड थिला बर्तमान ताहा सरी बर्तमान सुधा जदि देखा ये लोकसभा प्रार्थी जे थे रुद्रपाणी और अविनाश सामल बीजेडी थे किंतु बीजेडी से अविनाश सामल को प्राक 27,000 भोट रु अधिक जीति रुद्रपाणी जे बीजेपी कैंडिडेट थे देखा लोक ढेंकानाल विधानसभा कृष्ण चंद्र पात्र जो अच्छा बीजेपी बीजेडी थे सुधीर सामल ठारू प्राय 20,000 पाखापाखि भोट रे जीति कृष्ण चंद्र पात्र। बीजेपी विजय उल्लसित मोर व्यक्तिगत विजय विषय मुझे चिंता करेनी बहुत प्रकार घात प्रतिघात सरकारी कल हस्तक्षेप सरकारी कलर दुरुपयोग ता भितर 19 रे बीजेपी हारी जाइथिला बीजेपी 1991 मसीह लोकसभा निर्वाचन में कंटेस्ट करुची एवं से दिन मते पार्लियामेंट मंग धरा जाए एवं से दिन पार्टी भोट सिस्टमैटिकली बढ़ी बढ़ी चली तेणु मु सेलिब्रेट करे मु कौन विजय को सेलिब्रेट करे लोकंकर सेवा लोकंक चिंता एटा सब मोर चिंता विजय पर लोकंकर कौन प्रथम सेवा हबो जिलार उन्नति पे। अरे बाबा ये जिलार जेतिकी जहाँ समस्या रही 24 वर्षर मिश्रूर एवं एठी सब संजोग क्रमे तो आमर गवर्नमेंट भी आसुची स्टेट रे मध्य आमर गवर्नमेंट आसुची मोदी सरकार तृतीय पाली हम तेणु जहाँ जहाँ आवश्यकता रही पुणी आपणकर फेडराल सिस्टम रे एमएलए गोटे स्ट्रक्चर एमएलए राज्य सरकार रे जे मंत्री हेबे एवं एमान को समस्त को परामर्श करी विचार करी जहाँ जहाँ आवश्यकता अच्छी तार माने ये से क्षेत्र में मु पदक्षेप नेबी अतीत आपण कहतु आपण जोटा कहे से अनुसार प्राथमिकता हम नहीं गरीब प्रार्थी माने जे आपणकर साधारण लोक हवा कथा आपण माने दुर्नीति करी मु तो राज्यसभा मेंबर भी थी दुर्नीति करी आपण टंका माने रखिकी कला धन रखिकी जीवन यापन करवाटा उचित कि से दृष्टि सिंपल साधारण लोक आउ गरीब मु आम बापा हाईस्कल मास्टर थे मु कौन जड़े गरीब लोक बोली कौन हेबी बीपीएल की बीपीएल जो मैंने हाँ ये मुझे 543 लोकसभा प्रार्थी मान भितर सबुठु कम खर्च करवा एवं समस्त को जहाँ जहाँ आय हुए जहाँ जहाँ मिले समस्त को ठीक ढंग से डिस्ट्रीब्यूट करवा ये क्षेत्र में हुए तो मोर सब पालन हम कैंपेन समय जहाँ जहाँ बीजेपी रो केंद्र रू बहुत प्रतिश्रुति दिखाई राज्य रू बहुत प्रतिश्रुति दिखाई से सब ऑटोमेटिकली पालन हम बाकी मु जेहेतु मोर व्यक्तिगत संपर्क लोकों सांगे प्रगाढ़ तेरे व्यक्तिगत इश्यू जहाँ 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 थाए ताकू सॉर्ट आउट करवा समाधान करवा से दिगरे जेते सिद्धहस्त हेबे सेते लोक मन रखिबे। मु तो जनता को श्रेय देवी कहीं जनता मूलरू कहले जे परिवर्तन आम से आभास मूलरू बुझी पार नथिलु मु भाविली एमती कहउचंती प्रकृत में से करके देखेले आम निमित्त मात्र लोक चाहिए परिवर्तन करने 24-25 वर्षर गोटे कुशासन गोटे
ଅତ୍ୟାଚାରୀ ଶାସନ, ଗୋଟେ ଗୋଟେ ଯୋଉଟା କହନ୍ତି ନାରୀ ଧର୍ଷଣକାରୀ ଶାସନ, ଯୋଉଠି ଶାସନକୁ ବିଦେଶରୁ କିଛି ଲୋକ ଆସିକି ଚଲଉଥିଲେ, 5 ଜଣ ତାମିଲ ଏ ଶାସନକୁ ଚଲଉଥିଲେ। ଲୋକ ଅନୁଭବ କଲେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଅଯୋଗ୍ୟ, ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଆଉ ଉଠିବାକୁ ମଧ୍ୟ ଅକ୍ଷମ, ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଆଉ ପ୍ରକୃତରେ ଶାସନ କରିପାରିବେନି, ଏଟା ଲୋକ ଅନୁଭବ କଲେ। କଲା ପରେ ସେ ପୁରା ନିଶ୍ଚିତ କରିନେଲେ ଯେ ଆମେ ଚେଞ୍ଜ କରିବୁ, ଆଉ ଲୋକ ଚେଞ୍ଜ କରିଛନ୍ତି, ଆମେ କିଛି କରିବୁ 20 ବର୍ଷ ପରେ ଆପଣ ଯୋଉ ସ୍ୱାଦ ଚାଖିଛନ୍ତି ଆପଣଙ୍କ ପର୍ସନାଲ ନା। ମୁଁ ତ ଭାରତୀୟ ଜନତା ପାର୍ଟିର ଜଣେ କାର୍ଯ୍ୟକର୍ତ୍ତା ଏବଂ ମତେ ଯେତେବେଳେ ଯାହା ନିର୍ଦ୍ଦେଶ ମିଳେ ମୁଁ ସେ କାମ କରେ। ନିଶ୍ଚିତ ଢେଙ୍କାନାଳର ଉନ୍ନତି ପାଇଁ ବହୁତ କାର୍ଯ୍ୟ ବାକି ଅଛି। ଢେଙ୍କାନାଳରେ ଗାଁ ଗାଁରେ ପିଇବା ପାଣିର ବହୁତ ଅସୁବିଧା ଅଛି। ଢେଙ୍କାନାଳ ଟାଉନରେ ବି ପିଇବା ପାଣିର ଅସୁବିଧା ଅଛି, ତାକୁ ଆଗ ଦୂର କରାଯିବ। ଢେଙ୍କାନାଳରେ ଶିକ୍ଷା ପୁରା ବିପର୍ଯ୍ୟସ୍ତ ହେଇପଡିଛି। ସ୍କୁଲ ମାନଙ୍କରେ ଟିଚର ନାହାନ୍ତି, ଅନେକ ସ୍କୁଲ ବନ୍ଦ ହେଇପଡିଛି, ତାକୁ ଠିକ କରିବାକୁ ପଡିବ। ଢେଙ୍କାନାଳର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ପୁରା ବିପର୍ଯ୍ୟସ୍ତ ହେଇଯାଇଛି, ଡକ୍ଟର ନାହାନ୍ତି। ଏଇଠି ବି ବଡ ମେଡିକାଲରେ ବି ଶିକ୍ଷା ମାନେ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ବିପର୍ଯ୍ୟସ୍ତ। ଏଠୁ ମଧ୍ୟ ଯଦି ଜଣେ ସିରିୟସ ପେସେଣ୍ଟ ଆସୁଛି ତାକୁ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ରେଫର କରାଯାଉଛି କଟକ, ସେମିତି ଚଳିବ ନାହିଁ। ଏଇଠି ଭଲ ସିରିୟସ ପେସେଣ୍ଟ ମଧ୍ୟ ଏଇଠି ଟ୍ରିଟମେଣ୍ଟ ହେବେ, ଏଇଠି ଠିକ ହେବେ, ସେ କଟକ ଭୁବନେଶ୍ୱର ଯିବା ଦରକାର ନାହିଁ। ତେଣୁ ଏସବୁ ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ଠିକ କରିବାକୁ ପଡିବ, ଜଳସେଚନକୁ ଠିକ କରିବାକୁ ପଡିବ, ପ୍ରତ୍ୟେକ ବ୍ଲକରେ ଗୋଟେ ଗୋଟେ କୋଲ୍ଡ ଷ୍ଟୋର କରିବାକୁ ପଡିବ। ଚାଷୀ ମାନଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ କାମ କରିବା ବାକି ଅଛି, ତେଣୁ ବହୁତ କାର୍ଯ୍ୟ ଅଛି। ଆପଣ ଗଜମରାରେ ଏନଟିପିସି ନିହାତି କରିବାର ଅଛି, ସେଠି 10-15 ହଜାର ଯୁବକ ଯେମିତି ଚାକିରି ପାଇବେ। ଏ ଆଖପାଖରେ ଯେତେ ଫ୍ୟାକ୍ଟ୍ରି ବନ୍ଦ ହେଇ ପଡିଛି ପୁରା ତାକୁ ଠିକ କରିବାକୁ ପଡିବ, ରୁଗ୍ନ ଫ୍ୟାକ୍ଟ୍ରି ଗୁଡାକୁ ଠିକ କରିବାକୁ ପଡିବ, ଯୁବକ ମାନଙ୍କୁ କାମ ଦେବାକୁ ପଡିବ। ଦାଦନ ଯୋଉମାନେ ଯାଉଛନ୍ତି ଦାଦନକୁ ବନ୍ଦ କରିବାକୁ ପଡିବ। ଦାଦନକୁ ବନ୍ଦ କରିବାକୁ ହେଲେ ଆମକୁ ଏଇଠି ରୋଜଗାର ସୃଷ୍ଟି କରିବାକୁ ପଡିବ। ସେଥିପାଇଁ ଆମେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଭାରତୀୟ ଜନତା ପାର୍ଟିର ନେତୃବର୍ଗଙ୍କ ସହିତ କଥାବାର୍ତ୍ତା ହେଇ ଏଠି ଯୋଜନା ଆମେ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବୁ। କେନ୍ଦ୍ରୀୟ ନେତା ଯାହା କହୁଥିଲେ ସରକାର କରିବ, ତେଣୁ ଆପଣ କଣ ହଁ, ମୋଦି ତ କହୁଥିଲେ 10 ତାରିଖ ଜୁନ 10ରେ ଆମେ ସରକାର ଗଠନ ହବ, ଆଉ ନବୀନ ପଟ୍ଟନାୟକଙ୍କୁ ଆମେ ନିମନ୍ତ୍ରଣ ଦଉଛୁ। ମୁଁ ବି କହୁଛି ଯେ 10ରେ ସରକାର ହବ, ଆମେ ସେ ସରକାରରେ ଗଠନ କରିବୁ। ପୂର୍ବତନ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଆସିକି ସେଥିରେ ଗେଷ୍ଟ ହିସାବରେ ରହିବେ, କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ। ସରକାର ଗଠନ ହବ, ପୁରା ପରିବର୍ତ୍ତନର ଆହ୍ୱାନ ଏ ଯୋଉ ଥିଲା ଲୋକମାନଙ୍କର, ଏଇଟା କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହେଇଛି।